यो भोथा या मांग जणु साउथ आला ना है। कुंडी ना खुड़का सोणिए, सीधी भीतर आ। डंड कोनी, मैं नसां तै सांस खींचूं सूं। बुढ़ापा में खत्म होंदे जा हैं। हट टिब्बे आली टट्टी री। बस तो यही बहुत बड़ी गलती है तेरी, और महाभारत आला करण में के कमी थी, बस संगत ही गलत थी। अगर थोड़ी बहुत भी उकचुक होगी ना जी, तो मेरी जेळ पक्की है। बोली बोली शान देख हो जा छोरा पग हरियाणे आला। आपका ना तो रखेगी। अरे तो आपका ना राखो, म्हारा के रोल था, म्हारा कंधा जुआ टेक्या। कोई ना, उदास ना हो आप। ना, मैं न्यारा खेल लूंगा, ये बच्चे चाहिए मन्ने। संभाल तेरी नौकरी ने। प्रैक्टिस करै है कुकू। प्रैक्टिस तो बालक करया करें, मैं ज्ञान बनाऊं हूँ। ज्ञान तो देखो भाई, किसी के लिया होता है। हाँ, गात छोटा है, तावला ही भर जाएगा। वो तो तैयारी मैं बढ़िया कर लूंगा। तेरे आली भैंस देवे है के? म्हैस तो खैर मिल जाएगी, लेकिन रुपये कैश देने पड़ेंगे भाई। ये नहीं कदे मान ले बेल खोल दिया, अपना चूस करके चल पड़या। रुपये रहे रे मेरे पे, कड़ै भूखा रह गया। लीला का चेप्या था 2 लाख का ठेका जोहड़ आला, भूल गया वा बात है। सौदा तो मन्नै पड़वाया था। अरे, अच्छड़िया में किसकी चिता जली थी? बलिया मर गया। बलिया? वो काजल का बटेऊ बेवड़ा। ओ हो हो। दो तीन ढाल की दारू पी गया दबा की, अर घाम में सो गया। 3-4 घंटे पाछै संभाल्या तो मरया ही पाया। मर तो वो उसे दिन लिया था भाई, जिस दिन दारू का लग गया था। देख, अपना इंजन में भी कोई मटिया तेल घाल के चलाने लग जाना तो बहुत गुस्सा उठा है। भाई, यो तेल किसा घाल्या, मेरे इंजन का नुकसान हो गया। जबकि भगवान ने इतना अद्भुत शरीर दिया अपना ते ही, नाज नै पिघला के उसका खून बना दे है, उसनै आदमी बर्बाद करण ला रहा है। मन्नै क्यों ज्ञान देवा भाई, आप ही तो शरीर नै जमा फूल की ढाल राखां हां। लेकिन तरीका सर मन्नै तो यार भाई, नू नहीं जी मां वो ही करी जा। अरे शरीर में पसीना आना चाहिए, कुकरे काढ ल्यो। ए बिहारिया थोड़ा लिकड़ै पसीना, बन गए पहलवान। सुक्के चरे हैं, माल खाऊं हूँ। हाँ, माल खा है भाई, कर ले फिर तो प्रैक्टिस। बस देखना हुआ तेरी ये। आ जाइए। राम राम साहब। हाँ। की कर रहे हो? फूल सूंघूं हूँ, नास में गुमड़ी हो रही है। मीठा अच्छा खाण लग गए आप? इस नंगड़ एरिया में कड़ै मीठा आओ था, कुकर गेड़ा मारा आज? गेड़ा तो के साहब, ये काजल है ना? चोरी का मुकदमा इस पे तो। वो तो है साहब, इस बेचारी का धणी गुजर गया, लिकाड़ूं कुकर इसनै आज। तो लिकड़वा लियो, मैं कर नाटू हूँ, कराओ जमानत। ठीक है साहब, चलो, फिर तो मैं लेके आ रहा हूँ। आप 50,000 आऊँ चल का। 50,000 तो साहब कौन दे था, बेचारी का पीछे कोई कोनी। या तो नंबरदार कानूनी कार्रवाई है, करनी पड़ेगी, इसमें मैं क्या कर सकूँ? जी कर तो सब किमे सको, ना ही थारी इच्छा तो ठीक सै। ठीक सै, बाकी नंबरदार कागज तो पूरे करने पड़ेंगे। देख, मेरे हाथ में कुछ कोनी। ठीक सै साहब। मेरे बेटे फ्री की भलाई लेना है जी। अरे कौन बालक सै? खोल है, फेंक उतार की इसने। यो तो बालक कोनी भाई, भुचाल है। के बाट देखे कुक्कू, मारन छलांग सुसरा को ऊपर को, वो के बरा सिस्टम आओगा। अरे आया क्यों पाड़न हो रहा है? मेरे पुंदर का जोक लटक रही है। झूलण का ही शौक था तो अपने मेले में जाओ रे। आड़ै क्यों गेटां नै पाड़ै है? पहलवान बालक सूं, माणस का नाड़ा में पंजा उड़ जाके सीधा मुंह पर थप्पड़ मारूं हूँ। देखिए भाई, कदे अगला पहले नाड़ा खोली पावे और तन्नै घाल ले जा भीतर। खुश ना हो घुघू, तू न मैं कोनी, थप्पड़ खाणी आवे सै। अरे पागल है, तेरे जोड़ तो मिंडक पाल राखे मन्नै आड़ै। अरे क्यों बड़ाई मारन ला रहा है? तू एक लुगाई ने काबू कर लिया था। के ला रहा लुगाई ने तू? 5.75 फुटी है, तन्नै तो गोदी में ठा के बैठ जा बोल पीछे। भाई ये बकवास तो कर दे बंद, चल मन्नै वा भैंस दिखा दे। आजा, लेकिन एक बात ध्यान रखिए, इसका मुंह आगे ना आ जाइए। देख कदे ला के तेरे पाछे सींग अर फेंक दे छत के ऊपर। और मैं खूब भेड़ बकरी चरा रखी है भाई। अरे लेकिन या म्हैस सखागड़ है, चोथ गेर के दाब देगी तन्नै। चल तू भैंस दिखा दे मन्नै। आप अंदर गलत आए हो जी, महिला पुलिस कित है? मैडम आण लाग रही है, पटा ल्या है, रिमांड है तेरा आज। साहब, मेरा तो घरआला भी मर गया, क्यों देही तुड़वाओ हो, कुछ तो दया कर ल्यो। काजल, तेरा अपराध इसा है, कार्रवाई तो होगी। इस एरिया में बहुत ज्यादा टूमां की चोरी हो रही है। साहब, आप तो म्हारे पक्ष में थे, न्यू किस तरह बोलो फिर? देख, पुलिस किसे के पक्ष में कोनी होंदी, या पैर दिया ने म्हारे तै कसम खुआई जा है। हाँ, तू जमानत करवा सके है, किमे खर्चा पाणी लाग के। के बात, रिश्वत मांगो जी? रिश्वत कोनी, खर्चा है यो, ये थाने न्यूए कोनी चालते। अच्छा, तो मतलब हम चलावांगे थाने ने? तो सुरक्षा भी तो थम ही ल्यो हो, के समझ रही तू पुलिस ने, हैं? जित किसी का मर्डर हो जाए ना, अर गंदा नाला में लाश सड़ दी पावै है, उन्हें घर के भी लवै कोनी आवै। क्यों? बांस ए इतनी आवै है। फेर पुलिस आवै है, उसने अपने हाथां बिठा के ले जाए है, इंसाफ दुआवै है। पुलिस है तो तू सुरक्षित है, जिंदा है। देख ले, या मैं सै संदीप, तेरे पे कड़ पै हाथ तो फिरै कोनी, बाकी अपनी ने संभालिए कोई बिहारी राख के ने। करड़ा कित है इसका? करड़े की जरूरत सै, काम्बल ओढ़ के बड़ जी नीचे। नीचे तो मैं बड़ जाऊंगा, जमींदार का बालक सूं, कोई शहरी कोनी, बाकी मारै तो नहीं है यार। भाई, तेरा गाथड़ देखी तो मन्ने पहले बताई थी, फेंकेगी, कोशिश ये रहेगी इसकी। बाकी हाँ, पुंजड़ मार सके है, बच के रहिए, जमा कोरड़ा वर्गा लागे है। पुंजड़ की क्या रहो थी, बाकी चराचारी ठीक करे गया। खूब, जमा पड़ पड़ के खा भाई। एक काम करिए, बिहारी रख लिए। मैं कर लूंगा। अरे, तेरा तो मेरा भाई सांधी सुंधी बेंदी आण के ते हाथ हूथ मुंह में चढ़ जाएगा इसका यार, तेरा सबूत भी ना पावेगा। चौथ मारेगी जी, थोड़ा काला होगा, लोग कह दें भी ठीक, सब बिंदड़े बंदड़े खाए होंगे। यो काम मेरा है, तू भड़क ना लेवे। अच्छा, दूध काढ़ लेगा तैं? काढ़ लूंगा नी, पी भी लूंगा, मुंह मथन लेगी। पी तो लेगा, खैर जबड़ा करड़ा है, लेकिन बुड़का ना भर दी भाई। तू छोड़ सारी बात तने, रेट बता इनका। भाई देख संदीप, रेट सै इसका 1 लाख रुपये। घणी महंगी बतावै, 6-6 हजार रुपया में तो बकरी आ जे है। अरे पित्तर, ये पेशाब की धार दिखे है, तेरे टाइट पे मार दी ना तो तन्ने बाहर ले जाएगी। अरे इसी हाथी कोनी या, 6-6 हजार रुपया में बकरी आ जे है। तो भाई बकरी ही लेगा तू, क्योंकि तेरा मेंढा वर्गा सर है। भाई आपां तो 80 हजार तक के खां, बाकी तेरी मर्जी है। म्हैस कोनी ले जा कोको तेरे पे। जै तन्ने जान बनानी है ना, तो मैं भी होम्योपैथिक की दवाई भी बेचा करूँ। होम्योपैथिक है? या किसी दवाई हो है? साल्ट तो नहीं होनु है? कुछ साल्ट नहीं, देसी और अंग्रेजी दोनों तो बढ़िया है। भाई साहब, तन्ने जान का भर देगी, तेरे नटां ने खोल देगी, उठ जाएगा तू। सर का बोझ घेटी पर नहीं पड़ेगा, फिर घेटी में ताकत आओगी, सर न उठेगी। कितना खर्चा आ जाएगा? 10 हजार रुपये महीने के। घणे हैं भाई ये तो। घणे कोनी, बहुत कम है। पहले समचा देख, तेरा कोड है भाई, मूसे तो शेर बना रहा हूँ। या हाथ देखिए, न तो गात का मरोड़े का बेरे बांध रखे हैं। पिंडी है बांगी नहीं होगी, सीधी हो जाएगी। चाल न्यू खोल के चाल है तू, जिस तरह लेवटा बाहर आ जाए है ना कोई मंदरी म्हैस का, उस तरह चाल ठीक हो जाएगी, जमा घोड़े वर्गी। क्यों दुखी हो रहा भाई? दुखी क्यों था? काम करो मेरा। अच्छा काम, यो कुक्कू वाला किला तन्ने ठेका पे ले रख्या के? आधे ले रख्या मन्ने तो। सारे हाड़ में लागेंगे, नदी में सुंडवा कोनी पड़न द्यूं। अर उस मुस्टा ने कह दिए, बिल तै बाहरणा भी लिकड़े ना, तो थोड़ा ध्यान तै। इब लीला का हाथ में लठ आ रहा है। लीला पिट जाएगा, तेरी भलाई खातर कहूँ हूँ। कुक्कू फुल तैयारी में है, तेरे चोट मार जाएगा। क्या की तैयारी? भेड़ की लात गोड्डा है तड़ा तड़ा, दो लाठियां का भी दन कोनी। अर उसने समझा दिए, लीला का स्यामी ना आवे। लीला कम ना लाओ भाई उसने, तन्ने चांड देगा। मन्ने? उस जोड्डड़ के बेरा कितने सूअर के बच्चे खा गया मैं इस सीजन में। राम राम नंबरदार। राम राम भाई, राम राम। आजा बैठ जा। कुक्कू बैठण कोनी आया, तेरे ते एक बात करनी है। के बात सै, बोलो। अच्छा टेस्ट ले रहा फ्रूटी का, किसी की सै या? इसमें सलाजीत मिला राखी नंबरदार। सलाजीत इस मौसम में घणी गर्म करेगी भाई। फिर के बिगड़े तित्तर का गर्मी में? दोनों टाइम पसीना काढूं हूँ, अर ऊपर तै मैं कुआरा। ब्याह करवाना चाहो फिर? ब्याह तो पियोगा नंबरदार? ना। इंटरेस्ट तो है कोनी, बाकी नाम ना चलान खातर ने करना पड़ेगा। बाली वाली बहू नै जाणे है? हाँ। भीतर कर रखी जो। हाँ, जाणू हूँ, चोरी का केस में जा रही। किसी के लागे तन्नै? किसी के, गाम में टाल है वा तो। टाल है ना, तो तेरा पल्ला लगवा दूंगा। या ए बात है ना, तेरा पूरी उम्र स्यान कोनी भूलूं, पी ले नंबरदार है। भाई, तेरे पे फ्रूटी तो कोनी हो, उसकी जमानत कराणे तो होगा। इब्बे गया। फरद ले रहा के? फरद भी ले लेंगे आगे तो। अरे किमे खर्चा पाणी रे? पीसे की कोई कमी कोनी। राम राम भाई साहब। राम राम, बैठ जा। ये तो सतीश का क्लिनिक था, आप करो रहा है? सतीश पै ले लिया मन्नै भी यो। अच्छा, फिर आपने कोर्स करया है? मन्नै होम्योपैथिक का कोर्स करया है। होम्योपैथिक? मतलब देसी टाइप की दवाई हो हैं, जो कि बहुत ही ज़्यादा असरदार हो हैं, कोई साइड इफेक्ट नहीं। तेरे क्या समस्या है? भाई साहब, कमजोरी है। कमजोरी भीतर की सै या बाहर की है? भीतर की, बाहर की, मैं समझा कोनी भाई साहब। मतलब बाहर की तो ये है, हाथ पैर में कोई चोट लाग रही है, लेकिन अंदर की तो भाई कोई बीमारी है, दस्त, कब्जी या अंदरूनी कोई फॉल्ट अपनी ही गलती तै पैदा होड़ा। बेरा ना भाई साहब के कमी है, जिब खड़्या हूँ ना, आँखां कै तरमरे आवैं। तरमरे आवैं तो कमी है, इसने दूर कर, नहीं तो मिर्गी आओगी पाछे। इसका इलाज हो जाएगा भाई साहब? इलाज तो, ब्याह हो लिया तेरा? ना, रिश्ते की बात चल रही है, साल एक में हो जाएगा। साल एक में ब्याह हो जाएगा ना, तो अगली साल तेरे बच्चे हो जाएंगे। मन्नै बेरा तेरी मेन प्रॉब्लम या है, इसे तो घबरा रहा था। कदे आगे के नाम नै ना चाल, घरक्यां नै के मुंह दिखाऊंगा। आजकल 50% बालकां के लिए यो ही हो रहा है। या ले, न्यू सोच ले, हिमालय का पहाड़ के जितने बर्फ के पहाड़ हैं, सारे की जड़ी बूटी घोट के इसके में ली है। ठीक है भाई साहब, लेणी किस तरह है या? देख, दिन में पाणी पी के आच्छा और पेशाब ना रोक, दो तीन बार चाय भी पिए ताकि सारी ढाल के कीटाणु मिल जाए उसमें। सही डाइट के जम्मा, फिर इसका एक डक ले। यो पेशाब में घुलेगा, ओड़ै तै जो तेरे टिश्यू हैं मरोड़े, उन्हें जिवावेगा। पहली बात तो बेड पर नहीं सोवेगा, जम्मा टूटोड़ी खाट होनी चाहिए। बेड का मतलब बिगड़ना, मतलब मसकोड़ा ले तो भी घरक्यां नै बेरा पाटना चाहिए भई छोरा मसकोड़ा लिया है। इसतै बुरी आदत तै दूर जागा तू। ठीक है, वो तो सो जाऊंगा मैं, पर रात नै किस टाइम ल्यूं इसनै? रात नै थारी 2:30 बजे एक बार फिर आँख खुलै ना, उस टाइम ले इसनै। ढक्कन नै जम्मा न्यू चाट जा, सुपने वाली दिक्कत कोनी आओगी। हाँ, बुरे सपने बहुत आवैं भाई साहब मन्नै। किस टाइप के? बस प्यार मोहब्बत के। ये तो छूट जाए ब्याह पाछे। लुगाई देखी भी अच्छी कोनी लगेगी, जमा नासी हट जाएगी। ठीक सै भाई साहब, दे दो, देखां कितना काम करेगी या। यो और ले, डट जाइए। या क्या की भाई साहब? केले की जड़ है, ठंडा कर देगी। जमा पंजे तै लेके चोटी ताईं पत्थर। न्यूए कोनी बेरा पाटै, पेशाब लिकड़ै है, जंगल लिकड़ै है। गात में सुन्नापन बढ़ावेगा और बाजुआं में ताकत। ठीक सै भाई साहब, फिर सवेरे उठ के पेशाब कर ल्यूं? अरे पेशाब ना तो डाइट ले दिन भर ती। मैं चली जाण दे दवाई रे, केले की जड़, जम्मा भट्ठ बन जाण दे। देखां है फिर बम कद पाटेगा। ठीक सै भाई साहब। 400 रुपये हो गए इसके। ठीक सै भाई साहब, ये खत्म होए पाछै और लेण आऊंगा। हाँ, टाइम टू टाइम दवाई लिए, ठीक है ना? ठीक है, टाइम टू टाइम। और बाजरे की रोटी। ठीक। जितनी गर्मी जा भीतर में जाण दे, लेकिन फ्रेश टेम्पो होणा है, कदे उसनै भी रोक के खड़े हो जाए। राम राम साहब। राम राम। चढ़ाऊं के? ना जी, इतनी ऊपर का तो मैं आँख मीच के कूद जाऊं। अच्छा, ये दिखा दिया कूद के? ये तो वार्म अप कोनी हो रहा जी, झटका लाग जाएगा। झटका तो मैं भी लिकाड़ दिया करूँ, तसल्ली तै। लिकड़ुआ होगा? कुक्कू मैदान में लड़्या करे जी, दफ्तरां में नहीं। चाल फेर गेल्यां नै, मैदान ए है, भिड़ लेंगे दोनों। ना साहब, म्हारी इतनी हिम्मत कड़ै है, थारे गेल लड़ ल्यां। फिर के काम आया था? काजल की जमानत करवानी थी जी। फर्द लिया है? ले रहा हूँ जी। 50,000 का मुचलका लागेगा। मुचलका तो कोनी जी, किमें आपे कर ल्यो। कितने ले रहे हैं? 10,000 जी। ये छोटी गोज में आ गए 10,000 रुपये। हाँ जी, लो। मेरे मुंह में घालेगा इन्नै, तो पितळ धर दे। तेरा कलयुग का जमाना बंदे, देख के न चल, टूट जा। जागा दिल, हाँ, आज नहीं कल। ओ। बैठ जाओ जी। आप भी आ जाओ। सारे 50,000 कानी देखे हैं, लेकिन इंसानियत किसे नहीं दिख रही। मैं जल्दी ए थारे सारे रुपये दे दूंगी कुक्कू। रहण दे पागल है, मन्ने थोड़े रुपये कमा राखे जोहड़ का ठेका में, तन्ने और जरूरत हो तो बता। ना ना शाणा, यो ही बोझ घणा गेर दिया, हिसाब तो थारा करूंगी मैं। छोड़ इन बातां नै काजल है, इब बालियां का मरे पाछे नै तेरा टाइम पास होना बहुत मुश्किल है। न्यू है देवर, भगवान जिस तरह रखेगा, रहना पड़ेगा। इब उसके आगे किसका जोर चाल्या? हाँ, बात तो ठीक है काजल है, लेकिन उम्र भी कम है। और वा कहा करें कि एकली लुगाई का बोझा बोझा बैरी होया करे। इब तन्ने ब्याह करना चाहिए, कोई ईमानदार सा देवर देख के। जेठ गेली करेगी ना तो पाप चढ़ेगा। मैं तो एक के बारी करवा के पछताऊं हूँ देवर, भगवान ने इसा बेवड़ा पल्ले लाया था, पीसा के लालच में आके नै मेरे ते या चोरी करवाई। देख कितना बड़ा दाग लगवा दिया ना, मैं तो किसे ते सुई भी कोन मांगू। हूँ, देखा जा तो भाभी, बालियां की तेरी जोट भी कोनी थी। इतना घटिया काम करके तो मेरी देहल पर दोबारा आ जाएगी, मेरे जचे कोन थी। आपकी बात जायज है जी, मन्ने गलत करया है। गलत नहीं, तन्ने तो डाका मारा है। इतना मासूम चेहरा और दिमाग में इतना कमीनापन है। आप जितनी सोच रहे हो ना, उतनी बुरी भी कोनी जी मैं। बुरी तै तो माणस नै गायब कर दे। ठंडा ल्याऊं के? बाकी तेरा झाड़ा भी लेना पड़ेगा, कदे किमे एंड बैंड सौदा दाब रही हो। मन्ने माफ कर दो जी, बहक गई थी मैं। वो मन्ने सब बेरा है, किस तरह बहकी थी तै किसने बहकाई थी। बस एक मौका दे दो जी, यो केस ठा लो, मैं आपके आगे हाथ जोड़ू हूँ। और अस्पताल में कीकर कुक्कू? डॉक्टर की बाट देखूं हूँ, विटामिन की गोली लेनी थी। डंड क्यां तै मारण लाग रहा तू? खुराक ठा रखी है, गात तो ही प्रैक्टिस मांगेगा। काजल की जमानत करा दी? जमानत सहज होगी, इतना मोटा बंडल दे के आया नोटां का, जब अगला की नाड़ मुड़ी है। फिर? फिर के, छोड़ आया घरां, बेचारी की जमा आत्मा खुश हो रही थी। किमे जिक्र करया ब्याह का? नंबरदार है, ब्याह का जिक्र करेगा तू, मैं कोनी करूँ। वो तो हम कर देंगे, फिर भी अब कानां में तै काढ देंदा बात नै, अगली नै भी बेरा पट जा, इसके ब्याह की जी में है। न्यू तो वा मेरे कानी आस भरी नजरां देखै थी नंबरदार है। भाई साहब। के? एक बहुत बुरी खबर है। बोल। काजल खोगी घर नै। हैं? ना कोई किसी का बाप और भाई, ना कोई मित्र प्यारा, ना कोई किसी का चाचा ताऊ, ना कोई और सहारा।